नमस्कार, मेरा नाम ज्योति देवी, में परेड कालेज दी छात्रा। साढ़े सारें दा अपना चैनल डुग्गर डोगरी ते अ'ऊं च तुं'दा सारें दा मता मता मल्हार करनी आं। अज्ज में तुं'दे आस्तै नमीं वीडियो लेइयै आई आं। एह् वीडियो ऐ कि सेवियां कि'यां बनांदे न घर घ्यो आह्लियां। सारें शा पैह्लें असें गैसा पर कड़ाही रक्खी लेई। कड़ाही भखने दे बाद च असें एह्दे बिच सेवियां पांदे जाना थोह्ड़ी थोह्ड़ियां करियै ते भुनदे जाना ऐ। सौन म्हीने सेवियां जरूर खाने पौंदियां न। लोक बनांदे न, घर बटदे न, बजारू बी मिली जंदियां न। जदूं एह्दा रंग बदलन लगी पौग, थोह्ड़ा थोह्ड़ा लाल जेहा लगी पौग होन, समझो एह् भुज्जी गेइयां न। थोह्ड़ी थोह्ड़ी करियै असें भुन्नी लैनियां न एह्। थोह्ड़ी थोह्ड़ी करियै असें सारियां सेवियां भुन्नी लेइयां न। हून अस इक भांडे बिच परती लैगे। हून असें लैना इक पतीले च पानी, 1.5 तो 2 गलास पानी लैना ऐ। इसी असें गर्म होने बास्तै रक्खी ओड़ना ऐ। पानी गड़कन लगी पेदा ऐ। हून जेह्ड़ी सेवियां असें भुन्नी दियां सारियां, एह् सारियां अस इस पतीले बिच पाई ओड़नियां न, ताकि एह् शैल चाल्ली गली जान। जदूं बुआला आई जा ते समझो गली गेइयां, जां फिर तुस आपूं चैक्क बी करी सकदे ओ, गली जान ते एह् परती ओड़ना पतीला। गैस असें घट्ट गै रक्खना ऐ, गैस असें फुल्ल नेईं करना। तुस आपूं दिक्खी बी सकदे ओ कि एह् सेवियां गलियां न जां नेईं गलियां न। गली जान, असें पतीला परती लैना ऐ। बाकी जेह्ड़ा पानी ऐ, ओह् कड्ढी लैना ऐ। शैल जेह्ड़ा ऐ, एह्दा बाकी पानी कड्ढी लैना ऐ। ते हून असें एह्दे बिच जिन्नी सानूं मिट्ठा चाहिदा, इन्नी असें शक्कर पाई लैनी ऐ। तुस चाहो, खंड बी पाई सकदे ओ। जिन्ना सानूं मिट्ठा चाहिदा, इन्नी असें शक्कर पाई लेई ऐ। ते हून असें एह्दे बिच घरा दा देसी घ्यो पाई लैना ऐ। इक ते मक्खियां बड़ियां तंग करदियां न। सोआद अनुसार असें घ्यो बी पाई लैना ऐ, जिन्ना सानूं ठीक लग्गे इन्ना घ्यो पाई लैना ऐ। जिन्ना सानूं मिट्ठा चाहिदा, इन्ना गै शक्कर जां खंड पाई लैनी ऐ। इसी असें शैल चाल्ली रलाई लैना ऐ। इसी असें शैल चाल्ली रलाई लैना ऐ। तुस बी बनाओ ते खाओ, कमैंट करियै जरूर दस्सेओ कि तुं'दे कोला कनेहियां बनियां हां। एह् सेवियां निक्कियां बजारों बी मिली जंदियां न ते तुस घर बी बनाई सकदे ओ, पर एह् असें घर गै बट्टी दियां हां। शैल चाल्ली इसी रलाई लैना ऐ। ते हून असें इसी कौलियें च पाइयै, प्लेटें च पाइयै, जि'यां तुस पाना चाहो, पाओ ते खाओ। वीडियो गी लाइक, शेयर ते कमेंट जरूर करेओ ते चैनल गी सब्सक्राइब करना नेईं भुल्लेओ। सारें दा मता